देशवा में आइल बा चुनाव आ काहे खातिर कइले बाड़सन ई विरोध। सुन ल, ई बहुत बढ़िया कहानी ना हकीकत बा। मोदी के विरोध करे वाला काहे परेशान बा ई जान ल। मोदी के काहे विरोध करत बाड़े सन। यूपी में विरोध करता, यूपी में विरोध करता, पंजाब में विरोध करता और उत्तराखंड में विरोध करता। ये 3 राज्य में चुनाव बा, इहे से मोदी के विरोध करता। असली पता तो नइखे जनता के कि काहे मोदी के ई त चुनाव बा, ऐसे ही हल्ला भइल बा। लेकिन ये मोदी के विरोधी काहे असली हल्ला कइले बा। और तो सुनो सुन सुन, अरे केहू के माल खड़ा बा, केहू के होटल बंद बा, केहू के होटल मॉल बड़का बड़का मॉल खड़ा होत रहला, उ बंद हो गइल बा, बनते नइखे। और ओकरा पर उ पैसा कहाँ से आइल बा भैया? बड़का बड़का मॉल जो बनता, वो होटल कहाँ से पैसा आइल बा? और ये बेरोजगारी के हवा चलल बा कि बेरोजगारी बा, बेरोजगारी बा। अरे बेरोजगारी बा तबे तब जीतब, तब पैसवा आई। अब पैसवा आई तब वो पैसवा बेरोजगारी के नाम पर होटल अपन हम बनाइम, अपन मॉल बनाइम, सिनेमा हॉल बनाइम, तबे न हम जनता के लूटम। अरे अखिलेश यादव, अरे मायावती, अरे तुम लोग देश के राष्ट्र के लिए क्या करोगे भाई? राष्ट्र को चलाने वाला आ गया है, राष्ट्र के चलावे वाला आ गइल बा। तोनी के चुपचाप बैठा सन। अब तोनी के काम नइखे। अब जनता जान गइल बा कि तोनी के का करबसन, का करबसन। फिर मुगल के बुलइबा सन, औरंगजेब के औलादों को बुलाओगे और फिर साले टोपी पहन के अपना